माई के तो भूख ना लागेला का हो, तो वो खुल के ना कह पावेली भूख लागल बा, खाना खा ली। अरे काहे ना लागेला हो, बाकी बाल बच्चा के भूख के आगे माई कबू कहाँ कह पावेली कि हमरो भूख लागल बा। बाप तो कमा के पेट भर देलन, लेकिन तबो बिना माई के मन कहाँ भरेला हो। 4 गो बाल बच्चा पोसे में कितना मुश्किल भइल होई हो, लेकिन एगो माई के रखे के जब बेरा आवता तो लोग एक दूसरे के मुंह ताकता कि माई केकरा में रहिए केकरा में ना रहिए। तबो माई के मुंह से केहू खातिर कहाँ शिकायत निकलेला, ना केहू के तकलीफ देवे के चाहेली। तू तो बस हमेशा दुआ देत रहेली, बेटा बेटी के पोस के तो कामयाब कर देली, लेकिन जब उनकर टाइम आइल तो उनकरे के रखे खातिर बेटा बेटी एक दूसरे के मुंह देखता।